ଆପଣଙ୍କର ଯଦି ଆଶୀର୍ବାଦ ହେଇଯିବ 108 ନୀଳପଦ୍ମ 1008 ନୀଳପଦ୍ମ ଆଣି ଆଉ ବଳର କଣ ଆପଣ ତୁଳନା ଜାଣିନାହାନ୍ତି ଅତୁଳିତ ଧାମା ରଘୁପତି ପ୍ରିୟ ଭକ୍ତ ତମେ ମୋ ବଳ ଜାଣିନା ନା ଠିକ ଅଛି ମୁଁ ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛି ଯା 108 ନୀଳପଦ୍ମ ଯେତେବେଳେ ହନୁମାନ ବାହାରିଲା ମୋ ମା ଯେତେ ମା ମାନେ ବସିଛ ଶୁଣ ହନୁମାନ କେମିତି ଦିଶିଲେ ହେ ଗୁଣଗ୍ରାହୀ ବିବେକ ମହୋଦୟ ହନୁମାନ କେମିତି ଦିଶିଲେ ଗୋଟିଏ ପଦ ସେଇ ସନ୍ଥ କବି ତୁଳସୀ କଞ୍ଚନ प्रभु आज कंचन वरण जे के हनुमान को देखुछंती हनुमान बाहर जेते बे बाहर जेते भाई माने मोर वसंत समस्त दिदेश सुण केन जाईछि आलबा खान केन हनुमान थो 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 हे कहसे दुछि निश्चित रावण बद्ध हबो आज्ञा रावण सीना बद्ध हबो रावण भाबुछि मु मरिबि ना रावण कोछि मु मरिबि मु 56 गंडा को बर पाइछि मु केबे हेले मरिबि जेते भाई मान मोर बसिछ ये जिए कहबो मु मरिबि नि मान से बंचिबो एटा पूरा मृत्यु थिबा मृत्यु आमे समस्त गोटिए गोटिए जीव आमे केई आज्ञा मौसा रहिबानी समस्त जीवा आमे होचे जीव केई रहिबेनी आपनकर भागवत रे अति बड़ी जगन्नाथ दास सुंदर भाव कहिबे कोन कहिदेले बले मत्या डोले दे होई देवता होई देवता हुए मान जे जन्म हम से मरिबना सत्य के पंची नाहंती आमे कहि पारिबा हम जेजे बापर बापा बचिते ना जेजे बापा बचिले ना हम बापा बचिले ना हमें बचिबा केई बचिबे देखो समस्त जीवे जीवा जीव किंतु भागवत अति बड़ी जगन्नाथ दास कइले मोसा जे जीव आमे माने केई रहिबानी समस्त मरिबा मृत्यु मंडले देह बहि देवता हुए मरइ आ कुछ करिले जे कहिबेले जे जन्म हेछि से मरिबो जे जन्म हेछि से मरिबो आ कुछ कहिबे किंतु गीता टिके मुड़ बतळै दा तो खाली नै मुसा बुझ न बुझु पढि गीता रुच न रुचु खा गीता तेन गीता टिके मुड़ बतळै दा गीता कोन कहले जातस्य हि ध्रुव मृत्यु जन्म मतस्य जन्म हबा माने मरिबाटा किंतु मले पुणी जन्म हब गीता कहिले जन्म हेले मरिबो मले जन्म हब किंतु भागवत रे कवि कहिले जन्म हेले मरिबो गीता कहिले जन्म हेले मरिबो मले जन्म हब किंतु एई कथा को समर्थन कले आपनकर शंकराचार्य ये कोन कहिले पुनरपि जन्मं पुनरपि
ରହିବନି ଯଥରେ ଶୟନ। ଯିଏ ଜନ୍ମ ହେଲା ସିଏ ମରିବ, ସିଏ ମଲେ ପୁଣି ଜଠର ବୋଲେ ଗର୍ଭ ମା ପେଟ ଭିତରେ ପୁଣି ସ୍ଥାନ, ମାର ଜଠର ବୋଲେ ଗର୍ଭ ଭିତରେ ପୁଣି ସ୍ଥାନ ପାଇବ। ଏ ଦୁନିଆରେ କେହି ରହିନାହାନ୍ତି, କେହି ରହିବେନି। ମୁଁ କହୁନି ଆପଣଙ୍କର ରାଧାନାଥ ରାୟ ବାହାଦୁର ରାଧାନାଥ କହିଦେଲେ, କହିଲେ କେହି ରହିନାହିଁ। କେହି ରହିବେନି, ସମସ୍ତେ ଆଜ୍ଞା ଯିବେ। ଏଇଟା ସତ୍ୟ ସତ୍ୟ ସତ୍ୟ। ମୁଁ କହୁନି ମୋ ବୁଢା ମଉସା ମାନେ ବସିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା, ଏ ବୁଢା ମଉସା ମାନେ ସେତେବେଳେ କହୁଥିଲେ, ଏବେ ତ ଆଉ ନାହିଁ, ଏବେ ଆମ ପାଇଁ ଆଉ ସେ ବାଟ ନାହିଁ। ଯେତେ ବୁଢା ମଉସା ମାନେ ବସିଛ ତମେ ମନେ ପକେଇବ, ତମ ବେଳର ଗୋଟେ ପଦ କହୁଛି ଆପଣ କଣ କହିଲେ, ଡାମରା କାଉରେ ଡାମରା କାଉ Come on,